अरे का हो ई घमवा में का करत हो? रोज घरे में आईना देखत रहलू, आज देखती घामे में घूम घूम के आईना देखत हो। तोहे घामो ना लगत है का भइल का? अब का बताई तहरा से कि का भइल आ जान के तू करब का? अरे भाई करे लायक रही तो करी आदमी ना, तू बतावा था। अरे इहे देखो तनी कि नैहर में कैसन रहे, हमार चेहरा कैसन रहे आ कैसन हो गईली आ कहाँ के फंस गईली। फंसालू? तारा के फंसा के ले आइल बनी, हम बियाह क के ले आइल बनी, बुझलू? हाँ जाना तनी बियाह क के लाइल बड़ो, यही से जारत तारो। सुनो एगो बात। हाँ सुनावा। हम तो नैहर रहत रही एसी में, हाँ हाँ एसी में।